जेतालाल महाराज की, कपीश्वरी रामराव महाराज की। गवली वाळू जलमेन आयेची कना, गवली वाळू जलमेन आयेची कना, आयेची कना, हे राम आयेची कना। गवली वाळू जलमेन आयेची कना, गवली वाळू जलमेन आयेची कना, आयेची कना, हे राम आयेची कना, आयेची कना, हे राम आयेची कना। हे गवली वाळू जलमेन आयेची कना, गवली वाळू जलमेन आयेची कना, आयेची कना, रे राम आयेची कना। अरे भाई। हो, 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 हो। गवली वाळू जलमेन आयेची कना, गवली वाळू जलमेन आयेची कना, आयेची कना रे राज आयेची कना। वा, वा, वा। देखनी बा, वो आवच, पण लावण लागच। हाव नी। वो आवच, हा। पण लावण लागच। अरे वा। काय काम किदो? काही। देखनी? काही। कोरी कोरऊ छेती ठळा देदे पाणी। गोरमाटी देदे मुठी हरताणी। ए कोरी कोरऊ छेती ठळा देदे पाणी। गोरमाटी पीते ते मुंडी हलाताणी। गवली नया तांडो वसायेची रे कना, गवली नया तांडो वसायेची रे कना। कोरी कोरऊ छेती ठळा देदे पाणी। शाबास। देखनी बा। हा। कोरी कोरऊ छेती पाणी ठळावा। हाव रे। गोरमाटी मुंडी हाला हाला म्हणून पिवा। पिवा। पछी ती पाणी पिवा, एकना पसी मांडली दे। ए नाके मुंडे पाणी जावस्तोर बंद कोनी कर। जस लागू मुंडी हलावा, हा। वस लागू कोनी, वस लागू बंद कोनी कर बा। कोनी रे। मुझे ते सुरू जे तो पाणी नाकेरो। सुरू रे। देखनी बा। हा। पे गोरमाटी कसे वेते? कसे? ए गोरमाटी वे रे भिया पार दिरे नाही। ए पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। ए गोरमाटी वेते भिया पार दिरे नाही। पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। पाळ पाळ देदे डुंगर खोळा माई। गवली नया तांडो वसायेची रे कना। गवली नया तांडो वसायेची रे कना। आयेची कना, हे राम आयेची कना। हो, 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 हो। बाळू शामराव पवार, ई मार मामा आणि साटार मुकदम छ। वा। हा, हाव ने। हा। साटार मुकदम छ बापू। भली मोठ नोट आहे रे। नोटे माईती नोट कारण दिनोच। हाव नी। नेमकाच काढूस काय को? नोटे माईती नोट दुसर काढोस, वोई बी दिसे। हिंदुस्तान ती 201 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हाव। आज एक मामा दिनोच मन। अरे वा। बाळू आडे। अरे वा। ई मारो मामाच। हा, 1100 रुपया दिनोच। पावशेरी खपकान देरोस पण। हाव। हिंदुस्तान ती 11 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद। हा। हिंदू साथोसाथ। हा। दिनेश बळीराम राठोड। अरे वा। ई मार काका। हा। ये मार काका सामती 101 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। चालू भजने सुरुवात। हावनी, हावनी। करत? देखनी बा। हाव। आबाल उज्ज्वलाबाई के दिनी। काही की? सासू बोडी बारेम के दिनी। हाव। हा? खर वात छ। हावनी। नाहीतर याडियो। हाव। तम केते यो कि कोई भी महाराज आजा रेच। हाव। सासू बोडीरच का केन चाले? हावनी, हावनी, हावनी। काई येरी थोडी केन केवच। हा, हा। हानू घडच करन केवच। हाव नी। लटा वकड रेस नी, लटा। हा। जेती आकारे आकारे केदाच। आकारे आकारे ती केदाच। जेती सासू बोडी आची रेरो। आची रो या। जटाणी दरवाणी आची रेरो। नणद दरवाणी आची रेरो। हाव। हा। याडी बापेर सेवा करेरो। अरे वा, वा, वा। करन? हा। भजन काय केवच? काई रे? याडी बाप का लागच कडी। शाबास। याडी, हा, बाप का लागच कडी नायक बापू। खरे देव बापने याडी नायक बापू। खरे देव बापने याडी नायक बापू। खरे देव बापने याडी। याडी बाप का लागच कडी। याडी बाप का लागच कडी नायक बापू। खरे देव बापने नायक बापू। खरे देव बापने याडी नायक बापू। खरे देव बापने याडी। नवमीला नव दन पेटेम घाली। नवमीला नव दन पेटेम घाली। नाडी नाडीन तारे तेल लगाडी। नाडी नाडीन तारे तेल लगाडी। नाडी नाडीन तारे तेल लगाडी। सुत बणाई तारी कुडी। शुद्ध बणाई तारी कुडी नायक बापू। खरे देव बापू, नायक बापू। खरे देव बापू, नायक बापू। खरे देव बापू। ये भजनेबद्दल विश्वनाथ पवार, ई मार नाना, तांडेरो माजी सरपंच। इदु सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। वा। चालू भजने सुरुवात। हा। काय केला भजन? काय? याडी बाप का लागच कडी। नायक बापू खरे देव बापन याडी। शाबास। खरे देव? हा, बापन याडी। वर सेवा करू लागच बा। वा, वा, वा। देखनी बा। काय रे? एक दन जको, हा, महादेव पार्वती विचार किदे। काय? की मार छिपच्यावर कसेच? वा। हा? हा। कसे बलवानच? अरे वा। कार्तिक आणि गणपती। अरे वा, वा। महादेव पार्वती ती छिचार। हाव नी। देखनी बा। हा। वो काय के लागे? काय? ये ईश्वर येडा घालन आव के लागे। शाबास। महादेव पार्वती के लागे। हा। पण देखनी, वो कार्तिक जको मोरे बेसन विश्वर पूर्ण येडा घालेन चले गो। चले गो, चले गो। पण गणपती हा। याडी बापेन येडा घालो। वा, वा। का? का रे? देवच बा। हाव नी। विश्वेती मोठे तो वोच। हा बा। करन वन एके पेले गणेपर्यावन बलावच। शाबास। देखनी? आजिक देखनी बा। काय रे? खांदे प वटायो बाबा, दुनिया बतायो। खांदे प वटायो बाप, दुनिया बतायो। पकड आंगळी तोरा चालेरो शिकायो। शिकायो रे, शिकायो रे। याडी बापेरी ममता वाडी, याडी बापेरी ममता वाडी, नायक बापू। खरे देव बापू, नायक बापू। खरे देव बापू, नायक बापू। हा। दिलीप चव्हाण, राहणार नवाती। झिलकरीच। कसो झिलकर देखनी बा। हा बा। हा। ये भजनेबद्दल 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। हा। चालू भजने सुरुवात। शाबास। काय केला गो? हा। खांदे प वटायो बाप, दुनिया बतायो। अरे। पकड आंगळी तोन चालेरो शिकायो। शिकाय रे पिला। उच बाप बा। हव। उच? बाप। कोई कोई केवच? हा। से लोक आजारेच। अरे वा। से महाराज आजारेच। हव। याडीरच केन चले जारेच। हवनी। पण बाप पण होसोच बा। हा बनी। देख नी बा। देख रा। एकांदी एकांदी याडी विचार करच। हा, हा। मार लाडेरो बेटा। ए मार लाडेरो बेटा। मार बेसाहेब बेटा। ए मारो वकील बेटा। मार पैलवान बेटा। हा, हा। याडी। हाव। तोन काई केर? काई केर? तार बेटा पैलवान रे। हा बा, तार बेटा वकील रे। तार बेटा पीए साहेब। तारो बेटा मास्तर रे। पण साहेबणी घरेम आवगी। आवगी तो महामंडळ गाडी स्टेरिंग हातेम आवगी। हावनी। तारकन तो येर। हा। ये भजनेबद्दल बेबिता अशोक राठोड, ये मार मोट्याडी सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। हावनी बा। हाव रे। देख नी बा। का? बिचारे डोकरी डोकरा उंदूर उंदूर खाऊ करच। हावनी, हावनी। पण साहेबणी आवगी। तो डोकरान एवढी करदच आणि डोकरीन एवढी फेकदच। हा। पण बिचारे काई करेवाळच। वा, वा, वा। इशारे इशारेती खपकावस। आपोआप घरेम कोचा जावस। हावनी। हाव रे। देख नी बा। इशारे कारभार चालत। हावा। वा, वा। चार पाच बेटारेन कशी आई घरी। चार पाच बेटारेन कशी आई घडी। वळा लाई बोडी जना वेगी तडा तोडी। कवी कुणाल गावच लडी। कवी कुणाल गावच लडी नायक बापू। अरे देव बाप, अरे हरी नायक बापू। अरे देव बाप, अरे हरी नायक बापू। अरे देव बाप, अरे हरी। मन मालमच। तू आतेस लगू चालन, तू कोनी आरो। ऊ कोनी आरो चालन आतेस लगू। संजू भाऊ राठोड कोण येतो? ऊ कोण छ बापू आबा? हा वा। जे भजनेबद्दल मार मामा। हा, बापू मार मामान आता लारीच। लायवाळ दुसरच। आयवाळो धेर उच्च। अरे वा। पण लायवाळ दुसरच। दुसरच। ये मार मामा सामती 21 रुपया सप्रेम, धन्यवाद, धन्यवाद। ऊ लायवाळ दुसर चुडेलच। हा। हा। देख नी। हा। करन केमेलेस बा। काई रे? खरे देव बापन याडी छ। हा, हा, खरे देवता छ। करन वर पूजा करू लागच। हावनी। करन? पूजा करू लाग। पूजा करू लागच। वा, वा। वर सेवा किदे तो मेवा मळच। मेवा मळच, मेवा। वर सारू सेवा करू लागच। हावनी। हावनी। हा। करा? देख नी बा। काई रे? कोई कोई एकांदी छिचापर मोठे वेगे। वेगे, वेगे तो। तो वो याडी बाप नानक्याती मोठो करच। शाबास। वो शाळा शिकन मोठो साहेब बनावच। हाव रे। पण वो याडी बापेन भूल जावच। हा। पण म अतराच केवाळो छू। देख नी, लाखेरो बाप मारा दबाडी याडी। एक वाडी। ए लाखेरो बाप मारा दबाडी याडी। काई केला भजन? काई? लाखेरो बाप मार दमडीरी याडी ये। किंमत मला एक कवडी। मार बाप लाखेरो रे द। हाव रे। मार याडी दमडी रे द, दमडी। पण किंमत कतरी मोठ छ। पण किंमत कवडी छ। हावनी। हा? हाव। देख नी। देख। ए लाखेरो बाप मारा दमडीरी याडी। ए लाखेरो बाप मारा दमडीरी याडी। ए नवरीना नवदना पेले बाबा गाई। नारी नारी न तारे तेल लगाई। ए तारा कपाळेरी तारा घाई होती गोडी। ए लाखेरो बाप मारा दमडीरी याडी। 9 महिना 9 दन पेटे मोगाई। शाबास। हावा, हाव, खर बात। हाव काय? वर कळजो लप लप करू काय, पूर्ण लेलस काय करा। हाव नी। ये भजनेबद्दल दिनेश बळीराम राठोड। हा, ये मार काका सामती 51 रुपया सप्रेम भेट, धन्यवाद, धन्यवाद। शाबास। देखनी, देखनी बा। ऊ याडी 9 मिना 9 दन पेटेम वगावच। हाव रे, हाव। कतरा दन? 9 मिना 9 दन। 9 मिना 9 दन पेटेम वगावच। वगावच, वगावच। आपण दी दन जर गतडी भांदी ने। ए, बोधाय जावच रे हत्या। हा? हा। कोणसो याडीर कमाल छ बा। हाव रे, 9 मिना 9 दन तार गतडी लेन हिंडीच। देखनी, हा। बारक्यापणेरी मार घणी वेती गोडी ये। शाबास। म एकच बात केदावचू। केद, केद महाराज। जे काय गोडी रच गोडी। हाव। ऊ बारक्यापणेम रच बा। हा, गोडी बारक्यापणे। हाव। म जर एखादी दादीर गोदेम जान बेसगो। हा। तो मार दादी मुचकन मुंडो चुम लिये। हाव रे। मार माथे परेन हात फेर लिये। हा, पुटे थाप मारिये। हाव नी? आवडा को माटी मटक मटक भजन बोल रोज करन। हाव। हा। पण नी बा। हा, हा। ई नाना जर बेसो जेरो कोण मुंडो चुमी हाव? अब कशेन चुमे बापू? अब जर वो नाना वोर मुंडो चुमीन गो तो सारी मुंडो गाडर गुडर लागच आबोरो। हाव नी? आजी याडी काय कीदी? काय रे? देखनी? हा। साबण लगाडी याडी अंदर तेल। ए, घस घस ना काढी मारो मेल। नानक्याती मोठो मार याडी बळाई। ए, साबण लगाडी याडी अंदर तेल। घस घस ना काढी मारो मेल। नानक्याती मोठो मार याडी बळाई। काय किदी याडी? साबण लगान हांगोळी कराई बा। शाबास, घस घसन हांगोळी कराई। घस घसन हांगोळी कराई। ए, सारी मेल काढली दी तार पुटे परेरो। हाव नी? हा। ऊच याडी बा। अरे वा, वा, वा। ऊच याडी। ये याडी सारू। हा। ये याडी सारू। काही। एक कवी एक ओळी लकन जामेलो। जामेलो, जामेलो। जे 9 मिना 9 दनेर याडी छ। हाव, याडी कोनी? 9 मिना 9 दन वगायवाळ याडी छ। हा, ऊच केरो छु। हा। 9 मिना 9 दन वगायवाळ याडी छ। हाव रे। नानक्याती मोठो करेवाळ याडी छ। हा। ये याडी सारू। हा, एक कवी लकन जामेलो। एक कवी ओळी लकन जामेलो। शाबास। काय के लागो? काही रे? आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाकार. मायेचा सागर जीवनाकार, मायेचा सागर जीवनाकार, आई माझी. तडपत्या उन्हात अन रगरगत्या रानात, आई राहिलीस ग माझ्यासाठी तू कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडे तिला उपवास. ओल्या मातीतून चालताना उडविले काट्याचे फास. आई माझी. काय केला गो कवी? आई माझी मायेचा सागर. शाबास. ई तारे जीवनेन आकार दिनीच. आकार, आकार. हाव नी? हाव रे. ऊ याडीच बा. हाव. हा? हाव. याडी काम काय करच? याडीच काम करगी, बाप काहीच किदो कोनी काही. देखनी बा. हा. कोनी, बाप पण किदोच. शाबास. कु काय देखनी? देख रे. ती वळण याडी वाजाव बाजा. ए, समय लई मारो बाप तपास. अरे लागो. ए, नानक्या पणेरी मारा घाई वेती गोडी. हाव। देख बा, एक वात के जाऊस तोन म। केद, केद नी महाराज, पेटेम नरक आणो, गाठी तयार वे जाऊस। हाव। हा, केद, केद। जेदी केद दूचू। केद नी। कृष्ण भगवाने लार कतरी गवळणी लागी बा। बाप रे। कतरी गवळणी लागी? कतरी लागी महाराज? 80,000 गवळणी लागी कजोरला। वा। 16,000, 16,000। 16,000। 16,108 गवळणी लागी कस। टांडे ती बांध नाक्या महाराज तो ना। कसे ना? खोटो बोलीस। हा। देख नी। हा। कतरी आतरी भरी गवळणी लागी। अरे वा। कतरी गवळणी ती। हा। पण वो माईती फक्त एकच प्रेमिका आयेती। एकच, एकच। ऊच राधा। हा। ऊ राधा जको, हा? कृष्ण भगवानेन एक ओळी माई के दिनी। के दिनी, के दिनी। एक कडवा माई के दिनी। काई की? काई के लागी? हा। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात। हा। मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात। वा, वा, वा। तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, हा, तुझ्यासाठी आले वनात। मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात। तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात। तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार। हाय। तुझ्यासाठी सोडिला संसार, तुझ्यासाठी सोडिला घरदार। मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कृष्णा वृंदावना। तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले। तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवास। तुझ्यासाठी धरिले एकादशी, तुझ्यासाठी राहिले उपवासी। मुरली वाजवितो कान्हा वृंदावना, मुरली वाजवितो कृष्णा वृंदावना। तुझ्यासाठी, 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 तुझ्यासाठी आले वनात। काय के लागे? मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना. शाबास. तुझ्यासाठी आले वनात. वा, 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 वा। गवळणेम के लागी बा, गवळणेम। काई के लागी रे? उ सती येती। हवनी। उ प्रेमिका येती। हाव। उ देवी येती। हाव। कारण गवळणेम के लागी। के लागी, के लागी। आजकाल येरी देवी केवच बा। हाव, केलरी। आजकाल येरी देवी तो घणी केव। हा। मुझसे शादी करोगी। हो। हा, हा। म्हणजे दसेक ना उठा तो तम धासेनच कर। कोनी रे, तू तर बायन करो जी हमें। दिटे आजकाल येरी देवी। अरे वा। कोनी, कोनी। हा, हा। कळन? एक लास्टेर गवळण लेलो छु। हाव। कारण गवळण काय केवच? काय? गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या सुदाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या सुदाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या सुदाला डिगरी लावायची नाय। गवळ्या घरची गवळण हाय, माझ्या सुदाला डिगरी लावायची नाय। माझ्या दुधात नाही रे पाणी, टाकत नाही मी दुसऱ्या वाणी। गवळणेम काई के लागी? गवळ्या घरची गवळण हाय. माझ्या दुधाला डिगरी लावायची नाही. नाहीतर देखने. हा, हा. पांडुबाई घरची गावठी हाय. हा. माझ्या गावठीला डिग्री लावायची नाय. अरे वा, ओन तो घणी डिग्री लागच. हा. हा. म्हणून पोलीसवाला लगावच. हो नी. देखनी बा. हा. कारण एकदम काय यो? काय यो? महादेवेर भक्त बा. हा. भस्म्यासूर. अरे वा. महादेवेर भक्त भस्म्यासूर. अरे वा. महादेवेर खूप सेवा कर. आवडा टपडा लायक कधी तू बजायवाळे ऊंच हात भरोसो लेगो. हा. देखनी, हा. महादेवेर खूप भक्ती कर. शाबास. महादेवेर, हा, खूप भक्ती कर. कर. भक्ती कर करन, भक्ती कर करन महादेव ओन प्रसन्न हेगो. अरे वा, वा, वा. प्रसन्न हेगो. हा. काय के लागो? तू मांग के लागो. शाबास. जे मांगी चोकळ मांग के लागो. वा, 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 वा. जणू काय मांगो? काई? एक वरदान मांगो बा. हा. म जेर हाते पर्या, हा, जेर माथे पर्या हात मेल देऊ. अरे वा. ऊ भस्म हे जायंचा. शाबास. असो वरदान मांगो. हव. हा? हा. बस देखनी. देख. ऊ वरदान दे दिनो बाबाना. हा, हा, रे दिनो. ऊ वरदान दे दिनो. कनेना जोको. हा. पार्वती माता जारी. वा, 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 वा. पार्वती माता जारी. हा, वो. वो भस्म्यासुरेर मनो पार्वती माता चले गो. वा, वा, वा. ओन पसंत करेन लगो. हव. पण देखनी. काई? ऊ माय जोको महादेव आड घाल रो. शाबास. ऊ काई के लागो? काई रे? म जे पर भी हात मेल्यू. हा. ऊ भस्म हे जायन चाय. हावनी, हावनी. ऊ माय महादेव पण आवगो. आवगो. बस देखनी बा. हाव. पार्वतीन ले सारू माथेन दबाई दबाई हिंडो. हिंडो, हिंडो. ओर माथे पर हात मेले सारू दबाई दबाई हिंडो. शाबास. काय कोण मालम येतो नी? हावनी. केरी माथे हात मेल दिनो. हाव. तो भस्म हे जाव. वा, वा, वा. बस देखनी. काई? आंग आंग महादेव धास. हा. लार लार भस्म्यासूर धास. शाबास. पच. हा. विष्णुदेव विचार किदो. किदो. यासो काई वेरोच. वा, वा. पच वो आची मोहिनी रूप लिदो. हावनी. आणि, हा, वो भस्म्यासुरेर मनेम भरायो. वा. हा. हाव रे. भस्म्यासुरेर मनेम भरागो. भरागो, भरागो. पार्वती मातान तो दिटो कोनी. हाव. पण वो मोहिनीन दिटो, मोहिनीन. वा, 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 वा. पण मोहिनी काई के लागी? काई रे? देखनी? आहा. म नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. ए नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. अरे भाई. नाचू चू नाच रे भस्म्यासूर. म नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. बोला, बोला, बोला. ए नाचू चू नाच रे भस्म्यासूर. नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. आहा, हा. नाचू चू नाच रे भस्म्यासूर. मारे तळवा प हात रे भस्म्यासूर मारे. वा, वा. ए तळवा प हात रे भस्म्यासूर. अरे भाई. ए म नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. अरे, अरे, अरे. ए नाचू चू नाच रे भस्म्यासूर. नाचू चू नाच रे भस्म्यासूर म. आहा, हा. नाचू चू नाच रे भस्म्यासूर. हो, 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 हो. काय केला विष्णू भगवान? म तारो वेजावचू, म तार वेजावचू. शाबास. पण म जू करीव, हा? उ तोन करू लागी. वा, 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 वा. बस काय केला गो? म नाचू चू नाच रे भस्म्यासूर. शाबास. जू नाचरो, हा? उ जू नाचरो. अरे वा, वा, वा. ई काय केला गो? काही? मारे तळवा प हात रे भस्म्यासूर. भस्म्यासूर. वा, वा, वा. देखनी बा? हा बा. उ तळवा प हात मेलन नाचरो. हा बा. जन भस्म्यासूर पण तळवा प हात मेलन नाचरो. हावनी, हावनी. पण आधी डबल केला गो. काही रे? मारे गोडे प हात रे भस्म्यासूर मारे. ए गोडे प हात रे भस्म्यासूर. गोडे प हात रे भस्म्यासूर मारे. हा, हा. गोडे प हात रे भस्म्यासूर. ए नाचू चू नाच रे भस्म्यासूर मत. वा, वा, वा. ए नाचू चू नाच रे भस्म्यासूर. नाचू चू नाच रे भस्म्यासूर. छ रे।